कई बड़का प्रदेश मन ला पाछू छोड़त हुए छत्तीसगढ़ एक बार फेर बनिस नंबर 1। वन धन योजना अउ न्यूनतम समर्थन मूल्य म लघु वनोपज के खरीदी करे म एक बार फेर टॉप करिस छत्तीसगढ़। देश भर म बनाइस पहला स्थान। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर म दू दिवसीय वाणिज्य उत्सव के करिस शुभारंभ। सीएम कहिस, हम गोबर से बिजली बनाए के दिशा म बाढ़त हन आघू, लेकिन अनुमति देहे म कतरात हे केंद्र सरकार, अनुमति देहे म करत हे देरी। अपन विभिन्न मांग ल लेके हड़ताल म बइठे कोरोना योद्धा मन दिहिस एक बड़का अउ चिंताजनक बयान। सरकार ऊपर तंज कसत हुए कहिन, हिंसा के मार्ग म चुनइया मन ल सरकार देवत हे नौकरी, सेवा के मार्ग चुनइया मन ल सरकार दिहिस बेरोजगारी। जमीन के नामांकन अउ सीमांकन बर रिश्वत मांगत महिला पटवारी के वीडियो वायरल होए के बाद सरगुजा कलेक्टर महिला पटवारी ल करिस निलंबित। रसौली गांव के पटवारी पूनम टोप्पो ग्रामीण मन ले करत रहिस मोटा रकम के मांग। रायपुर के उरला थाना क्षेत्र म एक महिला फांसी लगा के करिस आत्महत्या। आरोप हे के महिला के ससुरार वाला मन आए दिन दहेज म 4 लाख रुपया लाए अउ बेटी ल जन्म देहे म मानसिक अउ शारीरिक रूप से करत रहिन प्रताड़ित। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह अउ भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा ला टूलकिट मामला म सुप्रीम कोर्ट ले मिलिस बड़का राहत। सुप्रीम कोर्ट ह मामला के जांच म रोक लगाए के छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के आदेश के खिलाफ छत्तीसगढ़ सरकार के याचिका ल करिस खारिज। राजधानी के सरकारी अस्पताल मन म ओपीडी अउ आईपीडी सुविधा ल राज्य सरकार ह करिस फ्री। आयुष्मान कार्ड या राशन कार्ड रखइया कोनो व्यक्ति ल अब इलाज बर देना होही 10 रुपया फीस। आदिवासी महिला के शिकायत के बाद बलौदाबाजार पलारी टीआई तत्काल होइस सस्पेंड। गुमशुदा बेटी के वापस मिल जाए के बाद टीआई करे रहिस महिला ले रुपया के मांग। शिकायत के बाद एसपी करिन टीआई ला निलंबित। अउ राजधानी म एलपीजी गैस सिलेंडर के कालाबाजारी के बाद अब गैस चोरी के ताजा मामला आइस आघू। उरकुरा स्थित अमर इंडेन गैस एजेंसी के स्टाफ खुलेआम गैस के करत रहिस चोरी। खाद्य विभाग के छापामार कार्रवाई म होइस खुलासा। एक ट्रक, तीन डिलीवरी वाहन अउ 350 खाली अउ भरे सिलेंडर जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।